सुरुवात केली काजारी जिविताची बोनिफाcio केली ना दाडा मामा जिजसली एकटोच पूत गोराब्याचो आपुरबाय केली पुताची वेळ्ळी गांवान सोलमोन वाडलो बोटीर सिर्वीस करता ताची ल्हान सोबा मुका मोळार हांसो सोबाय वाडोयता गोराब्याची आयज एंड्रियाक आपली सांगाती वेचून काडली ताणे सासनाची एंड्रिया सोबीत तोशेच मोगाड काळजाचे सोबावान गाब्रिएलानी मागदालेनान दुवेग वाडोयली आपल्या मोगान सोबीत मेलिशाक धाकटी भयणीक सोदांच केवयली दवरून गोपान तुवें दिलो तो मोग सोदांच उरतलो मेलिशाच्या काळजान 2023 वर्सा 16 नोव्हेंबर सिव्हील जाली आयज सेंट रॉक्सी गोरचेची गांठ वाजली तोले कांटो गांवांत ती वेळ्ळी जिजसली आनी एंड्रिया आयज 7वो साक्रामेंत जोडूंक पावली आयज सासणाक एक जावन तुमी सांगातान पावलां मारतात फुडलीं दाडा मामा भयण खुशाल जाली तोशींच गोरचीं तुमची सोगलीं एंड्रिया यूके शारांत आपलो जबाबदारीन वावरतो करता आयज जिजसली ताय काजार जावन ताच्या घरान भितर सरता आयज तान एकवटान गोराबो सांबाळूंक कायदो व्हरतो कारण देवान बेसांवांनी बोललो गोराबो खुशालकायेन जियेता 6 तारीख जानेराची बिचून काडली तुमी साक्रामेंत जोडून आयज सोगलीं आमी एकठोल्यान सांगातान तुमचो दीस मनोवंक एकामेकाक मानान लेखून दिल्ली बाजाई तुमी सांबाळूंक तुमच्या मोगाच्या एकवटाक मागता फुलां फोडां बागेंत फुलोवंक मागता देवान आनी सायबीण माय तुमकां साबार देण्यांनी भरूंक मागता देवान आनी सायबीण माय तुमकां साबार देण्यांनी भरूंक